अजी, सुना तो। गुड्डू पापा, सुना ना जी। कहाँ गे ये भड़वा रे? ए भड़वा हीरा, सुन ना। अतके तार चिल्ला सुनत नहीं, आन दे ला बता मैं, रुक। तैं आ बस एक घरा। काम बुता काही मैं करे नहीं। हाँ, आत हँव, आत हँव जी, आत हँव, आत हँव। ए संगवारी मैं आत हँव, आत हँव। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? ऐसे घुमा ना घर। एक प्यार से चिल्लाथँव तो सुनाई नहीं दे। है? अउ जहाँ हर हीरा के फट ले सुन डारथस, है? तो मारे का जरूरत है? चुपचाप बता ना, का करिहा चीज तो समझ मत नहीं आय बिना मारे। चल, के बाद मोर मेकअप कर। तोर चक्कर मोर लिपस्टिक खराब हो गया। मेकअप करही। देखत हस संगवारी हो, सरहा थोथना धरे हे, अउ मेकअप कर कथे। असना डौकी से तो कबाड़ी बिनी मन बढ़िया हे। ओती का गोठियाथस, एती आवा। कुछ नहीं, मेकअप करिहा। कुछ नहीं। ओ भाई मन ला जल्दी करा, एती मोर किटी पार्टी में जाना है। किटी पार्टी में? हाँ। काकर मन करबो? मोर सहेली मन कर। ए, महू ला लेके चल ना, महू ला। भड़वा तो जरहा मुँह ल देखे हस। मोर सहेली मन लाइन मारे कथे। चल, चुपचाप मेकअप कर। कर देथँव, कर देथँव। अरे जावत हस हाली हाली करके मोर दिल फाली, मन तोरे हवय चुलबुल। होए होए आँखी रारा पाउडर बाचे। तोरे मैना कही डारेंव मैं। हाँ, हो गे तोर मेकअप एकदम फर्स्ट क्लास। लेकिन एक ठा डाउट हे मोला, अगर कोनो टूरा लाइन से मारबे ना, तो तोला जान से मार दहूँ, बता देथँव, समझे ना? मस्त जाबे, अउ तोर सहेली मन संग जो भी पार्टी करना हे, किट्टी कट्टी, वो पार्टी ल करके आ जाबे। हाँ, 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 हो गे तोर मेकअप ह। बने दिखत हे जी। एक नंबर मस्त। कर मुंह ह तो सफा डायन असन हो गे। मोला मारे, ओकर से पहिली मैं भाग जाथँव। No, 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 no. ए दाई, ए मुड़ का मुंह, मुंह कान ला कइसे कर दे रे? ए भड़वा मोला एकदम परेतिन मन सही कर दे। कति भड़वा रा बतात हे का राज पुरो, हाँ? ए टुरा, आ तो। ए, का हो दाई? अरे बेटा, ते इकरो बर निपोर मैरिज करे हवस। तोला रांध कूट के मैं खवात रहेंव, त मन नहीं आत रहिस हवे। अभी ते रांध कूट के खवात हस ओला। अउ दाई, ओह निपोर मैरिज नो हे, वो लव मैरिज हे, लव मैरिज। देख ए दे, मैं लव मैरिज करेंव, मोर लव मैरिज सक्सेस हो गे, ओकरे बाद मैं ये दे मांजत बैठे हँव, ओला खवात परे हँव। अब का करबे दाई, ले तो ओतिक टेंशन ला छोड़, मैं बुता जात हँव, तब तो कुछ होही, ले मैं जात हँव बुता। मम्मी, आ तो। काय वो? जब देख तब बुलातेच रथस। आत हँव, आत हँव। का हो गे? मोर मुड़ी खजवात हे वो, अउ जुहाँ हो गे, कहूँ कस लागत हे। चल तो तेल लगा दे मोर मुड़ में। चल, वो परछा जगह में बैठबो। चल। ऊपर से चढ़ ना डोकरी। इधर बैठ, बैठ। अब तेल ला धरे हे ना? हाँ, हाँ, ये धरे हँव। हाँ, बढ़िया से लगा के चम्पी कर। हाँ। डोकरी नहीं तो मोर चुंदी निकाल दे। देखा मोर बाइसेप ला, एमन मारहा ना, तो ओती के गिरबे। थोकन में पारा में किंदरथस ना, लिपस्टिक ला कम लगाए कर। मोर सहेली मन तोला ना कथे, लिपस्टिक ज्यादा हो गे करके। डोकरी मन काय जानी लिपस्टिक के मजा, तैं जान डर, सब तैं लगाथस, कभू लगाए लिपस्टिक ला? हमन का जानी तई वाला। सुन ना बहू, बहू सुन ना भाई, का लड़बो, आज के हो गे। हाँ मम्मी, ठीक कहा था। मोर ना कनिहा कनिहा पिरा गे। हाँ, चल। देख तो मोर कनिहा उखाड़ दे। ए, चल, चल भैया, भैया। हाय, कनिहा पिरा गे। ए, उठा ना, उठा ना, उठा ना। No, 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 no. भौजी, ए भौजी, कहाँ हा? भूख लागत हे अब्बड़, देवा भात वात देवा निकाला। देवा जी। कुछ न कुछ खंगे चलथे। हमेशा जब भी देखा, कुरिया में खुसरे रही अउ बोजत रही, अउ एती आदमी परेशान करत रहिथे। अपन सबका सब झंझट सच्ची हो गे ना। का हो गे जी? भात देवा ना, भूख लागत हे। तू हेर के खा नहीं सकत, भगवान तोला हाथ नहीं दे? त तू काबर आए हस? हाँ? काबर बिहा हो गया? भैया के हर दिन मर जाए में सके। तुम्हर काम हे, हाँ, बिहा काम। काम कैसे? तू घर में खुसरे रही, हाँ, रील बना। तू कब रील बना जाता, बस ऐसा मेकअप लगा, ऐसे। हाँ, और तू मोबाइल में पैसा, पैसा उड़ावा हवा में। हाँ, तू मेकअप लगावा। मोर डौका कमा के लाए, तोला का करे बर? त कमा के लाए, त घर पर घलो कमा के लाए। न भात नहीं देता, न साग रांधे, त न कचौड़ी बना दे। बस ये। मैं तुमला का बलाए हे त फेर? घर के घर ला संभालना रहथे बहू ला। मोला का कथे ना भाई, मोला खवाए बलाए हो। खवाए बलाए हे। नहीं, बैठे बैठे कहा, हमन मरत तक कमाबो। नहीं, हेर के घलो खाबो। दिन भर नहीं, चलो। हाँ भैया ला देखा, तुम्हर ऊपर सदा वाला हे, तुम्हर चक्कर में। चक्कर चलत हे ना। लगता है ऐसे पेंडा बन के चार दिन पकड़ के जाता है। हाँ। तुम्हर नहीं पता, मैं चार झन टूरा संग लपटाए पर सदा टूरा मन संग। के उठा नहीं मुका। चार झन दोस्त के दोस्त, वो इंस्टाग्राम में ऐसे ऐसे वीडियो कॉल करत हे, ऐसे ऐसे बाबू सोना खात रहे, तेला मैं नहीं बताता भैया। जी। हाँ, तो तुम नहीं बता, हाँ, मत बता। चलो, खा के बता। दई डौकी बहिनी के लड़ई ला कब तक मैं झेलहूं? साला कमात रबे त लड़ई होत रथे, फोन कर देथे। अब पूरा टेंशन दे दे के माथा पीरा कर दे भगवान। ई मन सुधर जातिस ना, त मोर घर परिवार संसार ह मोर बस जातिस भगवान। एमन ला सद्बुद्धि दे, एमन के कुछु कर भगवान। पूरा दिमाग मोर खराब हो गए भगवान। एमन के लड़ई देख देख के जिए के जंजाल हो गए हे। मन लागथे कि पूछ दहा, लेकिन का करा, डौकी चे कुछु करत तो नहीं बने, ना कहत तो नहीं बने, करत का करा भगवान। अब तई छे मन के कछु कर। का हो गे बेटा, काबर रोवत हस? दई, तुमन के लड़ई देख देख के ना मोला जिए के मन नहीं लागत हे, फंसिया के मर जाए के मन लागत हे जाना। तुमन कब तक इसने तीनों झन एक दूसरे संग भाव भाव कुकुर असन लड़त रहिहा, कभू प्यार से रहिहा कि नहीं रहा तुमन? बतावत मोला, बुता जात हा त फोन कर देथा, ए दे, ए हा फोन कर देथे, देखा जी तुंहर बहिनी लड़त हे, तुंहर दई लड़त हे। अब कैसे करिहा मैं बुता काम ला? बाहरो म कमावा, घरो म कमावा, अउ रांध रांध के तुमन ला तीनों झन ला खवावा। सकल बुता काम ला तुमन के करत हा, ताला तुमन के मन नहीं आथे, इसने मोर फंसियाए के मन लागत। मैं नहीं जिया, तुमन चैन से रहिहा त रहा, नहीं त मोला मरन देवा भाई, मैं नहीं जाना। देखा अम्मा, ठीक कहत हे तुम्हर बेटा, ठीक कहत हे तुम्हर भाई, बता। वो बेचारा हमन के देख के बड़ परेशान हो जात हे, जाना ना। अउ एती ओती बुता जात हे, तुमन लड़ाई करथे, त मैं ओला फोन लगा देथे, ठीक कहत हे वो हो, जाना। तो चल, आज ओला वादा करबो कि आज के बाद ओला परेशान नहीं करन, ठीक ना? भले हमन लड़ाई होबो, लेकिन ओला नहीं बतान, ठीक ना? हाँ, हाँ। हाँ, चला, चला। भैया, ना, उसने मत सोच भैया, हमन नहीं लड़न आज के बाद। सही बात है, आज के बाद नहीं लड़न। अब नहीं लड़न बेटा। हाँ। तुमन नहीं लड़ा ना? वादा करा तुमन कि आज के बाद नहीं लड़ा तुमन। नहीं लड़न आज के बाद। पक्का नहीं लड़ा ना? हाँ। ना। मोला टेंशन नहीं होना चाहिए। हाँ। कुछ बात के टेंशन नहीं होय आप लोग। काम आथे दुख सुख मा परिवार गा।